किसने नहीं किया खेसारी लाल यादव से? हाल बा भाई लोग तो उम्मीद करो तो हम सब बढ़िया में जा रहा सब हमारे चैनल पे नया बन तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतलावे लोगन हमनी के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के सब जना गिरावे पे लागल बाने, ठीक बा। तो उ बाने के नाम उनकर धर तनी जे गिरावे के फेरा में बा। पवन भैया बाने, रितेश पांडे बाने, ई कलू बाबा बाने, मय जाना आस्था सिंह बड़ी, काजल राघवानी बड़ी, यही क्या कहली अरे अक्षरा सिंह बड़ी, हम लोग के मौज यानी गिरावे पे लागल बड़ी लोग खेसारी भैया के, ठीक बा। तो खेसारी भैया के कुछ ओखड़ी ओखड़ी ना किसने नहीं किया खेसारी लाल यादव से कंट्रोवर्सी? मुझे लगता है कि सिर्फ एक ही नहीं, करीब करीब मुझे लगता है जितने कलाकार पैदा हुए सबने खेसारी के बारे में बुरा बोला। ठीक बा, ये लिख के दे देते नहीं हम। खेसारी भैया का हम कहीं मर दे तो हम लोग ले खेसारी भैया के गिरावे खातिर का से का करबू लोग, तो हम लोग के क्या हम कहीं खेसारी भैया के कुछ ओखड़ी पकड़ी ना, ठीक बा। खेसारी भैया एगो चीज़े ऐसा हने, खेसारी भैया कोई ना कुछ का बारी, ठीक बा। खेसारी भैया रितेश पांडे होकर चाहे कलू बाबा होकर चाहे पवन सिंह, समझ रहे हो आप? कौनो जना कुछ ना कबरी है खेसारी भैया के, ठीक बा। खेसारी भैया एगो चीज़े ऐसा हने मर्द लेके मैं जानी उनका गिरावे के फेरम बड़ा गिरी है मर्द तारा भरम बड़ा भरम तूर दो गिरी है, ठीक बा। खेसारी भैया जो ना करे के तवन तो हम लोग कह दी हैं, अभी जानत नहीं खत, ठीक बा। हम कह देते नु खेसारी भैया उहे न कहता है जो ना कहे के तो इंटरव्यू लिया था तो मारो में बोलत रहा लोग है ना हो फलान चिलान मर्दे। खेसारी भैया लेके कौनो जना हीरो बने मर्दे, हमारा तो नहीं खेला कौनो जना नहीं खे मर्दे। का खेसारी भैया के शिकायत करबो लोग मर्दे, आपन पहले देखो लोग आपन जना अइले आ केतना जना गोइले खेसारी भैया के उबाल ना बाका को पहले मर्दे लेके तो हम लोग के कौना खेत के मुरई बड़ा लोग मर्दे। खेसारी भैया वो इंसान है नु, अब तो हम लोग का कहीं मर्दे उहे नु कहत रही खेसारी भैया के कुछ उखाड़ ना पाई, ठीक बा। मर्दे हवा बनैले से ना होई जा, ठीक बा। मैं जना एके रहबो लोग बाकी खेसारी भैया कौनो जना कुछ उखड़बो लोग ना, ठीक बा। आ ई काजरवा बोलती है नु आस्था सिंह में भी हनी के कहे तो सिखा दो न तो खेसारी भैया न तार फैन कर मैं सब न तो का कह दिए सब अभी जानते नहीं कि सब, ठीक बा। मर्द खेसारी भैया के तहनी लोग जवाब क्यों दूं? क्योंकि उस लायक नहीं है तो जवाब नहीं देता भाई। वो कंपटीशन कर सकता हूँ, उनका जवाब देता हूँ मैं, सबका जवाब देने के लिए थोड़ी पैदा हुआ। उसके बाद में मार्केट से निकाल दी हलो तहनिया लोग के मार्केट से निकाल देबू। खेसारी भैया खुद के दम पे आइल बने, ठीक बा। मार्केट से तो हम लोग के पप्पो ना निकली हैं, ठीक बा। मर्दे हल्का में तो लोग खेसारी भैया के